सिरजन ही पुथी अध्याय 28। तब इसहाकस याकूबसिन मीख़ियस की आसिरबाद चिच्चस, और एन्ने बाचस की पेसस, नीन एकअम कनानी कुकेन अमके बेंजरआ। मुन्दा पदान अराम नू निंग ननस बतुएलस ही एड़पा नू कला, और असन निंग ममुस लबानस ही तंगदा बगर मधे ती ओन्टन बेंजरआ। हुरमी सवंग उइय्यू धर्मेस निंग्है बेंजा नू आसिरबाद चिआ नेकआ, और निंगा बग्गे ख़द्द ख़र्रा चिआ नेकआ, और नीन बग्गे जतियर ही तम्बा मना नेकआ। धर्मेस अब्राहमस लेखा निंगा और निंग्है ख़द्द ख़र्रर गे आसिस चिआ नेकआ, और नीन रहचका राजी एका राजिन धर्मेस अब्राहमस गे चिच्चका रहचस, आ मइय्याँ निंग्है अधिकार मना नेकआ। इसहाकस याकूबसिन लबानस हेद्दे पदान अराम नू तइयस, ने अरामी बतुएलस ही तंगदस और रेबिका ही तंगददस रहचस। आद एसाबस और याकूबस ही तंगियो रहचा। याकूबस बेथेल नू सपना एरदस। याकूबस बरसेबन अम्बियस की हरान तरा केरस। बीड़ी पुत्तिया ख़ने आस ओन्टा अड्डा नू अंड़सियस की असानुम तंग्है पाल टंगचस और असानुम रहचस। ओन्टा पखना ही सिरहोना ओन्दरस की असानुम बिडिरियस। आस ओन्टा एन्ने सपना ईरियस। सपना नू आस ख़ेख़ेल ती मेर्ख़ा गूटी अंड़सना ओन्टा सिड़ही ईरियस। सिड़ही नू मेर्ख़ा दुत्तर अरगा एत्ता लगियर। यहोबस आ मइय्याँ इज्जस और याकूबसिन बाचस, एन यहोबा निंग अज्जोस अब्राहमस और निम्बस इसहाकस ही धर्मे हिकदन। नीन एका अड्डा नू बिडरका रअदय अदिन निंगा और निंग्है ख़द्द ख़र्रर गे चिओन। निंग्है ख़द्द ख़र्रर ख़ेख़ेल ही धूली लेखा मनोर, अबड़र पूरुम और पच्छिम, उत्तर और दक्खिन चारो तरा राजी नू बीड़रओर। निंगा और निंग्है ख़द्द ख़र्रर तिम ख़ेख़ेल ता गोट्टे आलर गे आसिस चिओन। एरा, एन निंग्है गने रओन, नीन एकसन कालोय असन निंगन ख़ापोन, और ई राजी नुम निंगन किड़तओन की ओन्द्रओन। एन निंगन बाचका कत्था पूरा मल नन्ना गूटी एन निंगन मल अम्बोन। याकूबस एज्जरस और बाचस, मानिम इसन यहोबस रअदस, आस ई अड्डा नू रअदस, लेकिन ई कत्थन एन बल्ला लक्कन। आस इलचियस की बाचस, ईद एकन्ने एलचना अड्डा रई, ईद धर्मेस ही एड़पा मना पड़ारओ, ईद मेर्ख़ा ही बलिदुम मना पड़ारओ। नेला पैरी याकूबस चाड़ेम चोचस और तान सिरहोना नंजका पखनन होच्चस की खुटा लेखा नंजस की इजताचस की अदही मइय्याँ इसुंगन तुन्दियस। आस आ अड्डा ही नामे बेथेल उइयस। पहिले आ अड्डा ही नामे लूज रहचा। तब याकूबस धर्मे उर्बस गने एन्ने बाचस की किरिया मोक्खस, अगर नीन एंग्है गने रओय और एंग्है डहरे नू एंगन ख़ापोय और एंगा मोख़ा गे असमा और अत्ता गे झूला चिओय होले, और एन एम्बस ही एड़पा कोड़ेम कोड़ेम किर्रोन कालोन होले, नीन एंग्है यहोबा मनोय। और एन इजताचका ई पखना धर्मेस ही एड़पा मनो, और नीन एंगा चिच्चका हुरमी चीज गही 10 भाग नू ओन्द भाग एन निंगा गे चिओन।